स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो देखो संगवारी हो, हमन आ गे हवन गाँव और हरेली तिहार, तेकर वजह से मैं हरा हरा पहन ले हवं। देखो ये दे, हरा कलर के साड़ी पहने हवं और आप मन भी हरा कलर के साड़ी पहनहू संगवारी हो। और देखो वहाँ पर सिद्धि आ गए हे। हैप्पी हरेली संगवारी हो, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई और हरेली के। तो चलो अभी पूजा करथन संगवारी हो। का हरे सिद्धि, हरेली हरे धुन नो हे आज हो? आज हरेली है संगवारी हो। आप मन ला बहुत बहुत बधाई हो हरेली के। और आप मन कैसे मनाथा संगवारी हो, एक बार कमेंट करके बताहू। तो चलो अभी मैं पूजा वगैरह करथा हूँ, पूजा में फिर आप मन से मिलथा संगवारी हो। चलथन जहाँ पास पूजा करे हवा वहाँ पास। चिखला चिखला हो गया हवा संगवारी हो, हमर आंगन है एकदम। अरे यहाँ पास करे हवा पूजा, चलो दिखात हूँ आप मन ला। देखो यहाँ पास माँ अउ पापा करिस हवे पूजा, अभी महू करहूँ। सब झने अपन अपन से करथन। ए हरे हमर तुलसी चौरा ए दे। देखो संगवारी हो, हमन करे हवन अभी पूजा। आप मन वीडियो के माध्यम से आप मन जरूर देखो। और वीडियो में हमन कौन कौन हवन ओला तको बता देथन। ए हरे मोर जेठ के ओकर बेटी हरे बड़े वाली के, और ये हरे मोर हस्बैंड और मैं हवा। हमन तीनों जने करे हवन और माँ पापा मन पहली से कर चुके रहिस हवा संगवारी हो। मैं अभी जस्ट नहाए हूँ तो अभी करे हवा पूजा मैं हा। तो अभी एदे अभी चीला वगैरह भी चढ़ा हवन, पूजा वगैरह कर ले हवन। और आज हरे हरेली, तो हरेली के आप मन ला गाड़ा गाड़ा एकदम बधाई संगवारी हो। और हमर गांव में खेल कूद भी होथे, अगर जा पाहूँ तो आप मन ला जरूर दिखलाबो संगवारी हो वीडियो के माध्यम से। तो संगवारी मन ला कुछ कह देना। जय जोहार संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के आप जम्मो जन ला गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं हैं। हरियर तिहार ला सबो झन मनाओ। जय जोहार संगवारी हो। अते कुछ कह दें संगवारी, सॉरी, संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। आज हरे हरेली। ए देखो हमन हरेली मनाए हन। पूजा भी कर डले हवन, तो हरेली बधाई आप मन ला। अउ आज खेल कूद होई संगवारी हो। हमर गांव में आज भव्य खेल के आयोजन रखे गए हे। संगवारी हो, यहाँ पास खड़े हवे माँ हा। आज का हरे माँ? हरेली। तो हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई दे। पहली तिहार। हरेली तिहार के बधाई दे देन तो संगवारी मन ला। गाड़ा गाड़ा बधाई। हाँ। ओदे बधाई देवत हवे संगवारी हो। तो चलो अभी हमन खाना उना खाथन और का सब्जी बना हवे ओला चलो दिखात हवं आप मन ला। देखो ये दे, यहाँ पर सब पूजा करे हवन ओहा, और नजदीक से आप मन ला दिखलात हवं। ये दे एकरा आरती करे हवन हमन हा। ओती बर मस्ती करत हवे मुकुल हा। ये दे, ये हरे हमर दादा ससुर के ओकर फोटो ये हा। संगवारी हो, मैं अभी हवा पुराना वाले घर के अंदर में, और ये हरे स्टोर रूम, मतलब हमर घर बना हे दे बोइर मुठिया। और कौन कौन ला पसंद हवय संगवारी हो, बताहू कमेंट में मोला। मोला बहुत पसंद है, एकदम खट्टा खट्टा लगथे। और तो चलो अभी का सब्जी बना हवे ओला दिखलात हवा और खाना भी खाहूँ मैं हा। संगवारी हो, यहाँ दे बना हवे भिंडी और खेड़ा दीदी बनाइस हवे, और ये दे बड़ा। तो चलो खाते हुए अब आप मन से मिलता संगवारी। देखो संगवारी हो, हमर गांव में बहुत पानी गिरे हे रात को से। ये दे पूरा रोड मन पूरा चिखला हो गए हे, एकदम लइका मन जावत हे। एक झन प्राणी हे तो हमर घर के दुआरी में बैठे। एकदम हरा भरा हवे संगवारी हो, मस्त, बहुत सुंदर लगत हवे एकर नजारा ह। और ये हरे नर्सरी, हाई स्कूल के पास नर्सरी है। देखो संगवारी हो, मैं अभी बनात हवा मिर्चा भजिया। ये दे कौन कौन ला पसंद है कमेंट करके बताहू। और अभी ये दे प्याज वाला भजिया बनावत हवा मैं हा। तेकर बाद अभी मिर्ची के चटनी पीसे हवन संगवारी हो, जैसे दुकान मन में देथे उस टाइप में। हरेली अभी ये मनावत हवन, ऐसने सब कथे संगवारी हो तिहार है, रोटी उटी रांधबे तेने है एंजॉय हरे। और आज चूल्हा नहीं जला हमें हा, गैसे में बनावत हव। चूल्हा में बनाहूँ कहत रहे, तहन भई कि गैस में बनाना चालू कर दे। चूल्हा में बनाबे त वो बड़ा अच्छा लगथे, स्वाद टेस्ट बढ़ जाथे भाई। देखो ये दे, छुपुर छुपुर दिखत हे। देखो संगवारी हो, मैं अभी बनात हवं गुलगुल भजिया। एदे एला पापा बर बनावत हवं मैं हा, और नेता मन बर, एला महान नेता मन बर, सब हमर घर पूरा मंत्री मंत्री मन बैठे हे। आज हमर गांव में पानी गिरत हवय, तेकर वजह से यहाँ खेल कूद मन बंद हवय, तेकर वजह से फिर हमन नहीं जा पा हवन और हमन निकल गए हवन संगवारी हो जाए बर करके। तो अभी बंद हवय, गेट में ताला लगे हे करके बोलत रहिसे, तो कल होही करके बोलत हवय। तो कल आप मन ला दो ठो वीडियो देखे ल मिलही संगवारी हो, एक ठो और कहीं जाहूँ ओकर और एक ठो वहाँ खेल कूद के, तो दोनों ला आप मन ला दिखलाहूँ मैं हा अलग-अलग वीडियो के माध्यम से। तो आज की वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दू। अगर मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।